हाँ, के तो मेरा मेकअप सा कर द्यो, के मेरे तै भी चुन्नी लुगड़ी कुछ तो दिवाओ। चुन्नी लुगड़ी तै काम चाल जागा, कटवा पिटवा के ऑपरेशन करवाऊं? ना। चल ले ले, चुन्नी ले ले, एक बार बजा के लाओ जी। लाओ। हाँ भाई खांडेराव परी। बोलिए मुसाफिर। थोड़ी जोर का बोल के कह। बोलिए मुसाफिर। मुसाफिर के, मेरा दिल तेरे ऊपर आ गया। हैं? हाँ। फिर क्या करूं? फिर ब्याह कर मेरी गैल। हैं? हाँ। ले बोल, आए तन्नै 5 मिनट ना होया, अभी ले ले बन्नो तू। और किमे 10-5 मिनट फालतू, 1.5-2 घंटे में दिया करे के? ब्याह करना चाहता हूँ तेरे साथ, शादी करूंगा। ले बोल, मैं तन्नै जानती ना पिछाणती, क्यों ब्याह कर ल्यूं मैं? जान ले फिर, जान पहचान बढ़ाओ। फिर। जनवाऊं? हाँ। इस नगरी का के नाम है? तामोल। और राजा का? इस नगरी के राजा श्याम धाम। उसकी छोरी कौन है? रतन कौर। और उसका घरआला? उसका ब्याह होया, वीर विक्रमाजीत है कोई। वो वीर विक्रमाजीत मैं ही सूं। तू ही है के वो? हाँ। फिर तेरा तो रतन कौर गेल ब्याह हो लिया, के बैंगन लेण आया है? बैंगन लेण नहीं आया, राजा आदमी है, 200-400 कितने भी ब्याह कर सके। तो मैं नहीं कर सकती? तू नहीं कर सकती? हाँ। अगर नहीं करेगी ना, हाँ। करना पड़ेगा। क्यों, ना करूँ तो? ना करेगी ना तो तेरा जणा बच्चा कोल्हू में पिलवा दूंगा। जणा बच्चा तो किमे सही कोनी, के पिलवाओ तू? अरे तेरी माँ, बाबू, भाई, भाण, तेरा कुणबा का जो भी आदमी है ना, सबने मरवा दूंगा। सबने मरवा देगा? हाँ। तो मैं ऐसे किसी मूर्ख आदमी के साथ विवाह नहीं कर सकती। मूर्ख कोन्या, ज्ञानी सूं। ज्ञानी सै? हाँ। तो मेरे सवालां के जवाब दे। सवाल पूछ। और लोगो, सवाल पंडित लक्ष्मी चंद ने एक रागनी के माध्यम से आधी रागनी में सवाल लिखे, आधी में जवाब लिखे। और ये सवाल जवाब किसे किताब में, ग्रंथ में नहीं पाओगे थमने। ये फिर भी अनपढ़ दादा पंडित लक्ष्मी चंद ने एक बात के द्वारा किस प्रकार से सवाल जवाब किए, रागनी। अपने रिवाना गांव से भाई देवेंद्र है, उनके धर्म भाई है, मेरे भी धर्म भाई है, भाई मामचंद गांगड़, जैनपुर बास, फौजिया की ढाणी और हरी मिर्च के ताऊ जी है, उनकी तरफ से 1100 रुपए तो मंदिर में महाराज जी को, 500 रुपए मेरी पार्टी को, और जी एक घास काटने की मशीन आती है, घास काटने की मशीन लगभग 15-16 हजार की है, बड़ी 15-16 हजार की है। या तो 15 हजार लिखवा लो, या फिर एक मशीन भाई देवेंद्र के धर्म भाई जैनपुर बास बहरोड से भाई मामचंद गांगड़ जी देते हैं। आपको जोरदार ताली बजा के भाई मामचंद जी को आशीर्वाद देना चाहिए। बहुत बहुत धन्यवाद। फोन पे है। आइए, किस प्रकार से खांडेराव परी के वीर विक्रमाजीत के सवाल जवाब। आइए। सुनो। रे पीठ फेर के भाज गए। कौन? अड़ै माणस आए जो, और बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिलक हो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिलक हो। पीठ फेर के भाज गए, पीठ फेर के भाज गए, अड़ै माणस आए जो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिलक हो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिलक हो। पीठ फेर के भाज गए, आड़ै माणस आए जो। बोलिए मुसाफिर, मेरे तन में सिलक हो। सवाल कर, जवाब दूंगा। सुन। कह दे। कौन देवता, कौन देवता तपै रोजाना, किसने आदत नहावण आली? कौन शाम नै सब घर आवै, कौण देवता सब रस उगले, कौण दूसरी खावण आली, कौण देवता सब रस उगले, कौण दूसरी खावण आली। फेर कौण पखेरू बिना पंख का, कौण सै बिन काल बता दे, कौण सरोवर बिना नीर का, कौण वृक्ष बिन डाल बता दे। मैं उसकी गहला ब्याह करवा लूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। उसकी गहला ब्याह करवा लूं, पूरे मेरे सवाल बता दे। अरे कौण जगत में एक है रे, कौण जगत में एक है, और कौण जगत में दो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में झिलक। हाँ। कौण जगत में एक है, कौण जगत में दो? दो। एक बार पूरे सवाल दोहरा के बता। कौण देवता तपै रोजाना, किसनै आदत नहावण आली? एक देवता इसा है जो दिन में कई कई बार पूरे दिन आग में तपे है, और एक देवता इसा है जो दिन में कई कई बार नहावे है, स्नान करे है। कौण शाम नै सब घर आवै, हुया सवेरा जावण आली? एक ऐसी चीज है जो शाम नै तो सबके घर आ जा है, शाम होते ही घर पे आ जाएगी और सवेरा होते ही चली जाएगी। कौण देवता सब रस उगले, कौण दूसरी खावण आली? एक देवता तो रस उगले है, दूसरी खा ले है। कौण पखेरू बिना पंख का, कौण सै बिन काल बता दे। हाँ। कौण सरोवर बिना नीर का, कौण वृक्ष बिन डाल बता दे। मैं उसकी गैला ब्याह करवा लूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। कौण जगत में एक, कौण जगत में दो? सुन ले। सुना। हे रे सूर्य देवता तपे रोजाना, सूर्य देवता तपे रोजाना। ब्रह्मा नै आदत नहावण आली। रात शाम नै, रात शाम नै सब घर आवे, होया सवेरा जावण आली। इंद्र देवता सब रस उगले, या धरती माता खावण आली। इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। यो जीव पखेरू बिना पंख का, जीव पखेरू बिना पंख का, नींद सै बिन काल बता दूं। आँख सरोवर बिना नीर का, धर्म वृक्ष बिन डाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। कौण जगत में एक, कौण जगत में दो? सुन ले। सुना। राम जगत में एक है, राम जगत में एक है, राम जगत में एक है। ये चांद और सूरज दो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलक हो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलक हो। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। हो गए सवाल? हाँ, बिल्कुल सवाल ठीक थे? सवाल तो ठीक थे। हाँ। लेकिन अभी मेरी कुछ शर्त और है। वे भी बता। जिनके आधार पे मैं रहूंगी। हाँ, हाँ, ठीक है, बता। कि मेरी गेल्या ब्याह करवाणा धक्का पेल नहीं सै। हाँ। एक आधी नहीं, 16 शर्त पुगाणी होंगी, हांसी खेल नहीं सै। 16 शर्त? हाँ। कौन कौन सी? सुन। हाँ। कदे तेरा खाना नहीं बनाऊं। हाँ। खाना नहीं बनाओ? हैं। कोई बात नहीं, राजा आदमी हूँ मैं तो, नौकर राख लूंगा। हाँ, सेवा सुआ पैर पूर भी नहीं भींचूं। मत भींचिए। बर्तन ना धोऊं। जब खाना नहीं बनाओगी, बर्तन भी गंदे नहीं होंगे, वो भी नौकर धोआ। लत्ते भी नहीं धोऊं। मत धोइए। तेरी सेज भी नहीं बिछाऊं, और सेज में सारी चीज समझिए बस। चल, सेज भी रतन कौर बिछा देगी, वा पहले घर आली। और सारी शर्तां नै छोड़, सबतै मेन शर्त या। हाँ। कि दिन में रहूंगी और रात नै ना रहूं। हैं? हाँ। दिन में रहेगी, रात नै ना रहूं? ना रहूं। या शर्त कोन मानूं। ना मानै तो जा अपणा घर। बावली, और दिन में तेरो अचार घाल लूं मैं, काम ही रात को सारो। अचार घाल लागो। दिन में के करूंगा तेरो? दिन में ही करके मैं, दिन में भी फिर बाद में बताऊंगा। चल फिर तेरी या शर्त भी मंजूर, मैं तो रात आला काम सुसरा लाइट बंद कर दिन में कर ल्यूंगा। तो एक सबतै लास्ट की शर्त 16वीं। हाँ। कि जब तू मेरे तै बोल्या है, तो तू मेरा गुलाम। है। और मैं तेरे तै बोली तो मैं तेरी गुलाम। ओहो, या किसी शर्त? शर्त तो यही है, मानना है तो मान। तू बोली तो तू गुलाम, मैं बोली, जिस तै बढ़िया मैं पाडे तै ब्याह ना कर ल्यूं। पाडा भी 500 रुपया कमावै है दिन का, मैं तो वो भी ना करने का। वो भी नहीं करे। ले भाई, फिर तो तू गूंगी बन के रहेगी। बिल्कुल। और बस 2 कोस परे मेरे तै। 2 कोस परे? हाँ। देख, वो लठ दिखाओ, फिर तो के लठ सी काम काढागी तू, के करागी? मैं तो नाम का ही ब्याह कर रही हूँ बस। बस? हाँ। तो मैं भी वीर विक्रमाजीत हूँ, ब्याह करूंगा, चाहे तेरी या शर्त भी मंजूर करनी पड़े, यो भी मंजूर है। करेगा? हाँ। तू भी पक्का पीर है। पक्को पीर सूं। हाँ। सवाल और रह गए कुछ? हाँ, और सवाल है। पूछ ले। सुन। किसने मांग्या? न्यू बोला चाली तो तू करा कोन्या। ना रात नै रह। ना। न्यू घर में कूदती रहिए, मेरा जी लाग्या रहेगा। न्यू भी दिन में ही कूदूंगी, रात नै एकले कूदिए। हे रे कौन, हे रे किसने मांग्या रोज बरसणा, किसने मांगी करड़ी धूप? किस तरिया की नगरी आच्छी, हाँ। किस तरिया का आच्छा भूप? कौन चाहवे रात चांदणी, कौन छुपाणा चाहवे रूप? कौन चाहवे रात चांदणी, कौन छुपाणा चाहवे रूप? कौन करते दान जगत में, हाँ? क्यां के भरे रहे भंडार? कौन ओटे कष्ट जगत में, हाँ? किसके जाके लागे मार? तेरा मेरा ब्याह हो ज्या तै, राजी हो ज्या वो करतार। तेरा मेरा ब्याह हो ज्या तै, राजी हो ज्या वो करतार। और सबतै बढ़िया सवाल यो। हाँ। ए रे कौन जगत में जागता रे, कौन जगत में जागता? और कौन रह्या पड़ सो? बोलिए रे मुसाफिर मेरे तन में तिलक हो। एक बार जल्दी जल्दी करके, कई सवाल तेरे मेरे पल्ले नहीं पड़े। किसने मांग्या रोज बरसना, किसने मांगी करड़ी धूप? एक तो न्यू चाहवै रोज मेह बरसे, एक न्यू चाहवै मेह ना बरसे, धूप लिकड़ी रहे, सूरज लिकड़ा रहे। किस तरिया की नगरी अच्छी, किस तरिया का अच्छा भूप? कौन चाहवे रात चांदनी और कौन छुपाना चाहवे रूप? एक तो न्यू चाहवै मन्नै सब देखे, एक न्यू चाहवै कोई देख ना ले। हाँ। हाँ। कौन करते दान जगत में, क्यां के भरे रहे भंडार? कौन ओटे कष्ट जगत में, किसके जाके लागे मार? तेरा म्हारा ब्याह हो ज्या तै राजी हो ज्या वो करतार। और कौन जगत में जागता, कौन रह्या पड़ सो? सुन ले। सुना। माली मांगे रोज बरसणा। बाग का माली न्यू चाहवै रोज बरसे जा, रोज बरसे जा, फसल बढ़िया होगी। माली मांगे रोज बरसणा, धोबी मांगे करड़ी धूप। सतपुरुषां की नगरी आच्छी, सच्चा बालक आच्छा भूप। साजन चाहवे रात चांदनी, चोर छुपाणा चाहवे रूप। साजन चाहवे रात चांदनी, चोर छुपाणा चाहवे रूप। दानी करते दान सभा में, धन के भरे रहे भंडार। रंडी ओटे कष्ट जगत में, धर्मराज के भी लागे मार। तेरा मेरा लख्मीचंद के ब्याह हो ज्या तै, राजी हो जा सब संसार। लख्मीचंद के ब्याह हो ज्या तै, राजी हो जा सब संसार। कौन जागता कौन रह पड़सो। सुन ले। हाँ। आज पाप जगत में जागता है, पाप जगत में जागता है। और धर्म रहा पड़सो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलक हो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलक हो। रागनी अच्छी लगी।